राम राम सा, मंजू सिलाई क्लासेज में आपको स्वागत है। मैं जोधपुर राजस्थान हूँ मंजू। आज मैं आपने बताऊंला साड़ी रो घाघरो सीलने रो तरीको। तो आ मारे कने वर्क आली साड़ी है, पटनी पल्लू आली साड़ी है और नीचे एड़ो है एंड पल्लू आपण एड़ो है। तो इनो पल्लू रो बनावां आपां ब्लाउज, नीचे आपण बॉर्डर रह जाई, काम आली कोई साड़ी वे तो आपां इनो घाघरो सीन तैयार कर सकां। तो वीडियो पूरो देखजो और मारे चैनल ने सब्सक्राइब नी करो तो घंटी वाला बटन दबान चैनल ने सब्सक्राइब कर दीजो, ताकि नया नया वीडियो आप कने पहुंच सके। तो मारे घाघरा लंबाई रो नाप है 40 इंच एंड कमर है 32 इंच। उन हिसाब हूँ आपां कलियां पूरी नी काटांला, आपां आधी आधी कलियां काटां। तो पहला आपां ने काई करनो है कि साड़ी ने पहला आपां उधेड़ दां। मैं आपने हाड़ी बताई दूं केड़ी हाड़ी है। तो आ लेस आली हाड़ी है, अगर इन मायने कुंदन रो काम वे, वेड़ी हाड़ी वे आपां कने, तो विनो ही आपां घाघरो सूट बनान तैयार कर सकां। पटली पल्लू नी वे तो सेम ब्लाउज बनान तैयार कर सकां। मारे कने वो ब्लाउज रो टुकड़ो पल्लू वालो अलग हो जाई। तो अठीनू मैं पहला इने काट दूं। साड़ी री फॉल आपां उधेड़ां कोनी इने। एंड अठू आपां ने लेस कम पड़े गया, जकी आपां पल्लू वाली लेस है जकी आ उधेड़न ले लेवां। इने अगर नी उधड़ती रहे तो आपां इने काट देवां। एंड आ लेस है जकी आपां लगावां चीण माथे, पहला चीण दूजे लगाई देवां, पछे आ माथे लेस लगाई देवां। तो ब्लाउज वास्ते कपड़ो आपां अलग रख दां, एंड इनी लेस है जको आपां इने उधेड़न ले लेवां पछे, तो इने रख दां एक बार एक पाड़े, और पल्लू वाली लेस मैं काट दी, जठे आपां ने आ कम पड़े उठे लेस पछे लगाई दां। पहला आपां इन कलियां कीकर काटे वो तरीको बताऊं। तो पूरी साड़ी ने मैं यूं हावड़ दी हूँ। आपां ने देख चार लड़ी पांच लड़ी हाड़ी ने करनी है, जैसे चार पांच लड़ी, 2, 2 4, 2 6, 7 8, 9, 10, 10 लड़ी, मतलब हाड़ी ने चार लड़ी करी देना है, 10 कलियां ज्यूं होगी है आपणे। कलियां आपां रे 12-13 कलियां काटी, तो उन हिसाब हूँ आपां अठे कमर रो नाप लेवां। कली आपां पूरी नी काटां, अठे तक हीज काटां, जैसे 17 इंच ले लेवां लंबी अठू, तिरछी आपां उने काट देवां। पण सिलाई आपां ठेठ अठे तक लगावां बॉर्डर तक। इन पूरी एकदम यूं कलियां काट काट कपड़ा नेरो नी करां आपां, इतनी यूं तिरछी काटां। तो पहला आपां कमर रो नाप लेवां। तो पहला आपां ने लंबाई रो नाप ले लेणो है, जितो कपड़ो अठू निकले है वो आपां ने कपड़ो काट देणो है, पछे आपां इने नाप लेवां कमर रो। तो जैसे साड़ी आपां हावटी आपां चार लड़ी, एन आपण हुया है ज्यूं ज्यूं मैं फीता नी 32 कमर नाप रे हिसाब हूँ फीता ने हावड़ दियो। हमें आपां अठे बरोबर में रखां पहला, तो पहला बरोबर में रखन आपां अठीने एन अठीने दोन की निशान लगाई देवां। हमें अठीलो कपड़ो ने अठीलो कपड़ो आपां इने नाप लेवां, ताकि बराबर नी है तो आपां भले बीचों बीच आ जावां। तो ओ है मारे 6 इंच, एन ओ ही आपणे आवे 6 इंच। तो अठीने आपां ने इन दोनों ने बराबर राखणो है, आपणे बिचलो गैप पाछो नापणो है। तो 5.5-5 इंच दोन दकी ने आवे आपणे साड़ी रो कपड़ो यूं, एन बिचलो आपां ने कली रे वास्ते लेवणो है। तो आपां ने बिचलो नाप लेवणो है 4.5 इंच, 4.5 इंच आवे, क्यों 4 इंच तो आपां ने कली राखणी है, आधो आधो इंच आपां ने सिलाई रे मांय जाए परो, इन वास्ते मैं आधो आधो इंच बतो ले लियो। हमें आपां ने ओ तिरछो यूं लगाणो है सिलाई, जैसे आपां कटिंग यूं तिरछी करां, तो सिलाई आपां ने यूं पाछी तिरछी लगावणी है। तो अठे 17 इंच हिसाब मैं लंबाई हूँ कर दूँ, एन आपां सिलाई अठू एकदम इन कनू, लेस रे कनू लगावणी हरू करां, पाछा यूं तिरछा आन एकदम पूरा हो जा। तो पहला आपां ने आ कटिंग कर देणी है, हमें आपां ने आ कटिंग करनी है कलियां वाली। तो हमें आपां इने खोलन देख लां, ए कलियां आपां रे अलग अलग नी हुई है, हाड़ी रे माथी बीचों बीच कट गई है यूं। तो इने पहला आपां अठे आ लेस ज्वाइंट कर लेवां, जकी कम पड़े जकी, एन अगर आपां कोई साड़ी रे वर्क पूरो वे तो आपां ने ज्वाइंट करने की जरूरत नहीं है। तो पाछी आपां जोड़ां उन टाइम इने ही जनी ये अठू शुरू कर देवां पाछी जोड़ने। आगी पाछी यूं पूरी हाड़ी रे जैसे खुली खुली कलियां यूं वे नी घाघरा रे काटां ज्यूं, तो ज्यूं नी हुई है, जका बॉर्डर वाला सूट रे कटिंग करां नी, जेड़ी कटिंग हुई है ना, आपां सिलाई एकदम इन कनू लगानी हरू करां। तो इन माथे हमें आपां सेम मैं अस्तर ले आई हूँ, घाघरा रो अस्तर रो कटिंग कर दां, तो अस्तर रो आपणे अम्ब्रेला कट घाघरो जेड़ो काटनो है। तो इन आपां रे कमर घाघरा रे आपां 32 हिसाब हूँ ली नी, तो आपां रे कमर 32 है, तो इन मायने आपां 2 इंच कम लेवां कमर। क्यों 2 इंच कम लेवां कि भाई यो अनी उरे बे इन वास्ते बदी, तो आपां इन वास्ते 8.5 नी लेवां, 7.5 ही लेवां कमर। एनो अम्ब्रेला घाघरो काटां ज्यूं आपां यूं लगाई दियो, बिने आपां ने 40 ही लंबाई ली, तो इन आपां 38 ही लेवां, 2 इंच उनु हलो लेवां। तो 2 इंच आपां इनु, जैसे साड़ी आला वो आपणे कम ले लेवां, 1 इंच फोल्ड में जाए परो। 3 इंच कम हो जाई जणो आपणे लटके कोनी, अस्तर बराबर हो जाई। तो हमें यूं एकदम गोल कटिंग कर दूं। तो घाघरो कटिंग हुगो, आपणे अस्तर कटिंग हुगो, इने आपां अमरीला रो जॉइंट आए जो जॉइंट लगाई देवां, एन इनी ज कपड़ा री मैं चीण काट दी। चीण रे माथे आपां वा उनी बॉर्डर लगाई देवां। तो पहला आपां काई करियो कि अस्तर पट्टी फोल्ड कर दी, हमें आपां जोड़ दां कलियां। तो कली आपां साइड रे मायनू जोड़नी है, पहला बीच रे मायनू नी जोड़नी, तो इने आपां बराबर करां अठू, एन अठू ऊपर हूँ जोड़नी हरू करां कली, जो ठेठ तक लेस है जड़ तक ले जावां। तो सिलाई आपां ठेठ लेस कनू नीचे उतार आपां इने पूरी लगाई दी। कटिंग तो आधी साड़ी री हुई, आधी साड़ी रे मायने आपां पूरी सिलाई लगाई दी ताकि आपां ने फिनिशिंग आ जावे। तो यूं री आपां दूजोड़ी कलियां जोड़ दां, ऊपर हूँ आपां ने पकड़नी है पहला कलियां रो मुंडो, एन आपां बराबर राखणो है। अगर ऊपर हूँ आपां अठू पकड़ लेवां, एन बराबर दोनों री काप राखणो 1-1 इंच, तो ठेठ तक आपां रे बराबर आई। तो यूं सब कलियां जुड़ गई आपणे। आ सिलाई अठू आधे बां कटिंग हुयो, आधी बां आपां कटिंग नी करियो, पण आपां ठेठ अठे लेस से कने आ सिलाई भिड़ाई दी, यूं लागे कि लेस से नीचे ही आपणे कलियां काट सिलाई लागोड़ी है। तो चीण तो बराबर हुई, आपां इतो, अगर आपां चीण रो नाप लेन कटिंग करां, एन पछे 1-1 इंच मायने घाल दो तो आपां रे कलियां बराबर हुए। तो नौ कली रो घाघरो हो गयो। अगर वो तो मारे पल्लो अलग हो जणा मैं हलो काट दियो, अगर पल्लो अलग नी वे, अने आपां सेम साड़ी वे तो आपां ने 16 कली रो ही घाघरो आपां बणा सकां। थोड़ो पल्लो जैसे ब्लाउज जितो ही राखां, बाकी रो इण मायने मेल भिड़ाई दां। जकी आपां लेस कम पड़ती वा मैं आ पल्लू वाली लेस अठे जॉइंट कर दी। हमें आपां उणने अस्तर ने इन दोनों ने यानी पहला जोड़ दां अठू चीण कनू। चीण लगायो पहला आपां कच्ची सिलाई लगाई लां ताकि वो आगो पाछो नी वे कपड़ो। साड़ी रो कपड़ो बत्तो है या आपां अस्तर रो कपड़ो बत्तो है वो ही आपां ठा पड़ जावे। तो इण आपां अठे अगर आपां कन चैन वे तो आपां चैन भी लगा सकां, चैन नी वे तो आपां अठे हुक नाकी री पट्टी बनान लगाई देवां। तो मारे कन चैन नी है तो मैं हुक नाकी री पट्टी बनान लगाई दूं। तो चीण तो आपां लगाई दां अस्तर रा कपड़ा री, एन इण माथे लगाई दां आपां लेस। तो नीचे अठे थोड़ी बत्ती चीण कम है ना, आपणे लेस बत्ती जावे तो छो जावती, अठू तो एकदम किनारे किनारे लेवणो आपां ने, एन अठू आपां ने इतो बत्तो जावे तो बत्तो ले लेवां, ताकि आपां नाड़ो घालण वास्ते आ चीज रह जावे, बंद नी वे। तो अठू आपां एकदम इण किनारे किनारे लगावां चीण रे। तो अठे आपां ने ऊपरलो तो मैं यूं लगाई दियो एकदम किनारी किनारी, एन अठीने आपां ने लारे चीण आएगी, एन अठीनू आपां नीचे चीण जैसे छोटी पड़गी नी, तो चीण तो छोटी लगावां, घणी मोटी ओपे कोनी, तो आपां इण माथे अलग हूँ लगाई दां नीचे। थोड़ो नीचे आ जावे चीण हूँ लेस तो कोई फर्क नी पड़े, बढ़िया लागे, हाँ, लुक बढ़िया आए आपणे। तो यूं चीण माथे लेस लगाई दी। अठे आपां नीचे चौड़ी बॉर्डर आई गो लेस रो, हमें लगाई दा आपां साइड आलो टांको, एन घाघरो हो गयो आपां तैयार। तो इण मैं घाघरा साइड आलो टांको लगाई दियो और बणन तैयार हो गयो है। तो इण साइड रे मायने आपां नाड़ो घालां के जठे लटकण भी लगाई दी हूँ। घणो बढ़िया लागे घाघरो बणियोड़ो साड़ी रो। तो आप भी जरूर बनाईजो। अगर आप रे बनावणो रहे तो इंस्टा माथे आप मैसेज कर सको एन ऑर्डर दे सको। ऑनलाइन ही बना सकूं, ऑफलाइन ही बना सकूं आप रे। तो साड़ी रो पल्लो आनी विनो बनाई दियो आपां ब्लाउज। अलग हूँ लियाई हूँ चुन्नी, क्योंकि आपां ब्लाउज बनावाला एन 16 कली रो घाघरो बणियो है, तो आपां ने पछे कपड़ो लारे बचेला नी। इण वास्ते मैं काई करियो, तो आप भी जरूर बनाईजो, नी समझ में आवे तो कमेंट में लिखन बताईजो, उठू मैं आपने पाछो बताऊं। वीडियो पसंद आवे तो लाइक एंड शेयर कर दीजो, चैनल सब्सक्राइब कर दीजो। मिलां आपां अगला वीडियो में, वीडियो देखने वास्ते बहुत बहुत धन्यवाद।